Sonotech Audio. लला बंसी। हाँ अम्मा। भगवान ने बहुत दिन में मेरी सुनी है। घर के बौधंग करते करते बुढ़ापो भी बहुत ही जल्दी आगो। और अबई तेरी उम्र ही कितनी है अम्मा? अब कोई चिंता ना है बेटा, अब तो बहू आ गई है, सगरो काम संभाल लेगी। अम्मा, बहुरिया भी पढ़ी लिखी लेके आयो हूँ। लिखी पढ़ी कूका बापा दफ्तर तुड़वाएगो? हमारे तो गोबर कूड़ो, सानी पानी और चौका बासन है, बस वोई छोटी मोटी कमाई है हमारी तो। अम्मा, सबसे बड़ी ब्याधा तो तेरी चकिया की कट गई। हाँ लली, यही काजे तो बंसी को ब्याह जल्दी करवायो है, अभी छोरा कोई ब्याह लायक थोड़ी ना हो। चल लला, अब आराम कर। अच्छा अम्मा। रजनी, आज मेरी छुट्टी खत्म है रही है, मैं कल को ड्यूटी पे जाऊंगो। देखियो, तू अम्मा को पूरो ख्याल राखियो। जी ठीक है, आप कब छुट्टी आओगे? तू कह दे तो सगरी छुट्टी आ जाऊं, चिंता मत करे, जल्दी आऊंगो। अम्मा, मेरी छुट्टी खत्म है गई है, मैं जा रहा हूँ ड्यूटी पे को। ठीक है लला, काई ने कहिए, बाप के देश मत रहिए, नाज के देश रहिए। अच्छा अम्मा, राम राम। राम राम लला, राम राम। कमली, रामू, देखियो अम्मा को पूरो ख्याल राखियो तुम। अरे हमें तो अम्मा की चिंता खाए जाए। बड़ो शैतान है तू। अभी सोए के ना उठी। रज्जो, ओ रज्जो। हाँ माँ जी। माँ जी की घुसली, सूरज दो बांस ऊपर चढ़ी आयो, तेरी आँख ही ना खुली, कछु काम धाम कर ले। सॉरी माँ जी। कहा कही? छोरी, मेरी छोरी काम करेगी? 25 साल ते अभी तक मैंने यहाँ पे झूठे बर्तन में पानी ना करवायो, और तू कह रही है कि मेरी छोरी काम करेगी? ना माता जी, तुम मोए बताओ काम की। चल मेरे संग। दे बैठ जा यहाँ और दूध चला। माता जी, हमने तो पढ़ाई के अलावा कोई काम ना करो, ना मुँह पे आवे। अरे बैठ के सीखेगी जब ही तो आवेगो काम। चल बैठ जा और गेले सेक रहा। ओ दे इन्हें ऐसे खेंच। जी ठीक है। माता जी, माता जी। अरे कहा बात है? जल्दी आओ। हाँ बता। मक्खन ऊपर नीचे है रह्यो है। अरे कमबख्त बेहा बेशरम, कल या घर में आई है, आज तैने बादर फाड़ दिए। अम्मा, कहा बात है गई? लला नास पीटी तेरे मरे बाप को नाम ले रही है, न्यो कह रही है कि मक्खन ऊपर आ रहो है। भाभी, खबरदार दो आज के पीछे बापू का नाम लियो, ससुर जी कह के बोलिए। जी ठीक है। माता जी, ओ माता जी, जल्दी आओ। अरे का आफत आ गई? ससुर जी ऊपर नीचे है रहे हैं। हे भगवान, तैने मेरे छोरा के कैसे नसीब फोरे हैं। अरे तुम तो मेरे सपने में भी न कभी आए और या ऊपर नीचे होते दिखाई दे रहे हो। अम्मा, या कै दिन हो गए ठाली बैठे, अब या असली काम पे को ले आओ। असली काम तो शुरू होएगो। लला रामू। होए। तू दो धड़ी गेहूं चकिया के ढिंग डार दे। अच्छा अम्मा। ए गेले एक। एका है, एका है। ए गेले द्वै। दोआ है, दोआ है। ले अम्मा, डार दिए। अब या सुबेरे ही चखिया पे बैठा दूंगी। अरे तन जोर ते चला, ये तो काटेगी ना है। को ठुकमा डार, कहाँ नेक नेक डार रही है, चला आए। अम्मा, तेरी तबीयत खराब है, चल शहर को, तो डॉक्टर के ते दवा दिब्बा ल्याऊं। अरे हम्बे, मो पे 2-3 दिन तो उठो भी ना जा रहो। हे भगवान, हम तो बाप ने शहर में पढ़ाए लिखाए, हमने तो ये काम कभऊ ना देखे। अरे बेटी रजनी। बुआ तुम? आओ, बैठ जाओ। तेरे दरवाजे पे कर जा रही, सोची तेरी राजी खुशी लेती चलूं। बुआ, मेरी का राजी खुशी लेओगी? मेरो जीवन तो बहुत ही खराब है। ऐ लाली, ऐसे चौं कह रही है? तेरो तो खूब ठाड़ो घर है, अर तेरे हाथन में जे का है रो लली? बुआ, ये सब या बैरन चकिया की करामात है। या को मतलब तेरी सास बड़ी खराब है री। बुआ, मेरी सास नंद और के चकिया मो जिंदी ना छोड़ंगी। मेरे बाप ने या घर में मेरो ब्याह करके मेरे भाग फोड़ दिए। फूट गई तकदीर, बाप ने ब्याह दई। लली, चुप है जा। तू ऐसो कर, अपने आदमी पे कुछ चिट्ठियां डाल और खूब कैड़ी कैड़ी बात लिख दीजे। बुआ, मैं चिट्ठी लिख तो दऊं, पर डाकखाने में तुम गेर दइयो। ठीक है लली, तू लिख के भेज दीजे। अच्छा बेटा, चल रही हूँ, कहीं तेरी सास आ गई तो मेरे फजीते कर देगी। अच्छा बुआ। माँ, कैसी लगी फिल्म? लला, फिल्म तो अच्छी, पर श्रीदेवी कछु अच्छो ना नाची। वा ते बढ़िया तो मैं नाच देती, पर कमबख्त फिल्म बारे यहाँ आमे कहाँ है, हमारा भी पार्ट सीन ले जाते। अम्मा, अब तो एक चुलम पी लें। ठीक कही लाला, अफारा सो तो मेरे पेट में भी है रो है। अरे बहू। हाँ माता जी। अरे बहू, तू यो भी देखे कि कोई हारी मांदी है कि अपने फैशन में ही लगी रहे। ये ले चुलम और या में आग धर ला। भाई, ये चिलम तो आई ना है। अम्मा, जोर ते मार घूंट। अरे बेटा, अब जोर कहाँ धरें? जुवानी में जब तेरे बापू चिलम भरवावे तो सिलगा के 10-5 घूंट मार के देवे। ला, तेरे बस की ना है। हम्बे, गे चिलम तो सिलगी ना रही। दिखाइए कैसी भर के लाई है। एरी ऐसी भरी जा चिलम, न या में तंबाकू और न या में चुगल, बस कच्ची अंगारी भर लाई है। मट्टी को तेल मेरे पेट तक पहुंच गो। ओ हेमा मालिनी, तनी यहाँ कू आ। ऐसी भरी जा चिलम री। जब मैं तो देखने गई तो बड़ी जल्दी कूद के कह रही कि मैं ई में पास हूँ। अम्मा, एमए। हाँ, हाँ, गोई, तो पर चिलम भी भरनी ना आवे। माता जी, हमारे पीहर में तो कोई ना पीवे। अरे, तेरे पीहर में कछु धरो खाने को? अम्मा, भाभी के पीहरिया हमारी तरह खाते पीते घर के थोड़े ही हैं। नासिया नौकरी पे कू चलो गयो है और लौट के भी ना देखी मरी है के जिंदी है। ऐसी चिट्ठी लिखाऊंगी कि पढ़ते ही दौड़ो चलो आवेगो। अरे अब यही ते लगी रहेगी कि ढोरन को न्यार भी लाएगी जंगल ते। लाली रजनी। बुआ, अच्छा हुआ तुम मिल गई। ल्यो, मैंने चिट्ठी लिख दई है, तुम या डाकखाने में डाल दइयो। लली, न्यो बता, या में कहा कहा बात लिख रही है? या में मैंने इतनी कैड़ी कैड़ी बात लिखी है, पढ़ते ही तीतर की तरह उड़ो चलो आवेगो। अच्छा लली, मोए पढ़ के सुना। सुनाऊं? हाँ। ल्यो तो सुनो। अरे सुन जा एक बात और, एक लोटा दूध में हल्दी डार के मोकू दे जा। मेरी सगरी देही में बड़ो दर्द है रो है, फटी जाए। लो माता जी। अरे तन टांगन पे दो दो हाथ मार दे, टांग फटी जाए। अरे कैसे चैंटी की तरह हाथ चला रही है, तनक मसक के मार। माता जी, तुम्हारी टांग बहुत मोटी है। मेरी सुसरी, तेरी आंखन में धूर। बुरी नजर वारे, तेरो मुंह कारो, मुंह तेरो कारो। आय, आय मरी, आय मर गई। अरे भगवान, आय, अरे मैया। मोए ऐसो लगे तो नजर लग गई दीखे। लली, मोए 3 दिन ते कछु खावो पीवो भी अच्छो ना लग रो। तू आंख मूंद के लेट जा, मैं तेरी नजर तार दूंगी। अच्छा, ये ले, मूंद के लेट गई। अकड़ी मकड़ी दूध की धार, नजर उतली पल्ली पार, जाकी नजरिया कर गई बार, वाए जाड़े ते चढ़े बुखार। माँ, आँख खोल के देख, को फर्क लगो? लली, आराम तो लगो, पर थोड़ी देर पीछे एक खुराक और दे दियो। रज्जो, ओ रज्जो। अरे तू ऐसे क्यों कर रही है? देखियो, तेरे मारे तो मैं इतनी दूर ते कितनी जल्दी छुट्टी लेके आया हूँ। बहुत जल्दी आयो। मेरी बात तो सुन। मो काऊ की बात न सुननी है। देखियो, ऐसे क्यों कर रही है? क्यों? तुम्हें का लेनो? तुम्हारी जान, कोई मरो या जियो, या ते तुम्हें का मतलब है? तुम्हें तो अपनी नौकरी प्यारी है। अच्छो, जब तक बतावेगी ना, तो कौन सी बीमारी लग गई है, मो का पतो चलेगो? तू बता तो सही। मोए सांच बता दे प्यारी, तोए कैसी लगी बीमारी? सांच बता दे प्यारी, तोए कैसी लगी बीमारी? कैसी लगी बीमारी, तोकू कैसी लगी बीमारी? कैसी लगी बीमारी, तोकू कैसी लगी बीमारी? सांच बता दे प्यारी, तोकू कैसी लगी बीमारी? सांच बता दे प्यारी, तोकू कैसी लगी बीमारी? एक बात बता, तेरी चिट्ठी पाते ही मैंने छुट्टी मंजूर करा ली और तुरंत मैं अपने घर को चल दिया। चल हट जा पल्लू, मो बात ना करनी तो। अच्छा, सुन ले तो बात। चिट्ठी मैंने तेरी पाई, छुट्टी मंजूर कराई। चिट्ठी मैंने तेरी पाई, छुट्टी मंजूर कराई। आने की तुरत बिचारी, तोए कैसी लगी बीमारी? आने की तुरत बिचारी, तोए कैसी लगी बीमारी? कैसी लगी बीमारी, तोए कैसी लगी बीमारी? कैसी लगी बीमारी, तोए कैसी लगी बीमारी? सांच बता दे प्यारी, तोए कैसी लगी बीमारी? सांच बता दे प्यारी, तोए कैसी लगी बीमारी? और देखी, मैं सवेरे ते तेरे आगे पीछे डोलूं। हट जा अलग, मोते बात मत करिए बिल्कुल। ना तो तू एक बार मीठी बोल रही और ना मेरे माई को देख रही। मीठी अपनी बहनन ते बोल और अपनी माँ ते बोल, मोते मत बोले। ऐसे क्यों कह रही है? हाँ। तू क्यों ना मीठी बोले, ना देखे अखियां खोले? तू क्यों ना मीठी बोले, ना देखे अखियां खोले? क्यों कर रही मेरी ख्वारी, तोए कैसी लगी बीमारी? सांच बता दे प्यारी, तोए कैसी लगी बीमारी? कैसी लगी बीमारी, तोए कैसी लगी बीमारी? सांच बता दे प्यारी, तोए कैसी लगी बीमारी? सांच बता दे। भी घुमा के लाऊंगा और देख, नई नई फिल्म दिखाऊंगा। ना, मैं ना जा रही। सुन तो सही, तोए दिल्ली आज घुमाऊं और नई नई फिल्म दिखाऊं। तोए दिल्ली आज घुमाऊं और नई नई फिल्म दिखाऊं। ना पैसा की लाचारी, तोए कैसी लगी बीमारी। पैसा की लाचारी, तोए कैसी लगी बीमारी। कैसी लगी बीमारी, तोकू कैसी लगी बीमारी। साच बता दे प्यारी, तोए कैसी लगी बीमारी। साच बता दे प्यारी, तोए कैसी लगी बीमारी। इतनी कड़वी क्यों है रही है? मैंने कह दी, मैं बात ना करूंगी, अलग हटो। अरे सुन तो सही। अलग, अलग। अच्छा, सुन ले तो मेरी बात। सुना दो। ढिंग भूपेंद्र के जइए और सुशील को हाल बताइए। ढिंग भूपेंद्र के जइए, सुशील को हाल बताइए। सुध लेंगे प्रभु हमारी, तोए कैसी लगी बीमारी। सुध लेंगे प्रभु हमारी, तोए कैसी लगी बीमारी। कैसी लगी बीमारी, तोए कैसी लगी बीमारी। कैसी लगी बीमारी, तोए कैसी लगी बीमारी। सुन ले बात। सुना दो। अरे साच बता दे प्यारी, तोए कैसी लगी बीमारी। साच बता दे प्यारी, तोए कैसी लगी बीमारी। साच बता दे प्यारी, तोए कैसी लगी बीमारी। मान कैसे ना रही? अलग हटो। ये झूठा प्यार दिखाने की मोए कोई जरूरत ना है। तू ऐसी बात क्यों कर रही है रजनी? देख, ऐसो कर, मेरे लिए करेला छौंक दे। अपना काम करो। मैं ठीक कह रही हूँ, जब तुम्हें पता ही के मैं पढ़ी लिखी हूँ, तो यहाँ लाए के कैसे मेरी ख्वारी करवा दई? हाँ, हाँ, तू खूब पढ़ी लिखी है, समझदार है। हाँ, जब ही तो मेरे संग इतनी ज्यादती करी है। मेरो सगरो शरीर दर्द के मारे फटो जा रहो है। मेरी बहुत बुरी हालत है रही है। अरे, तू इतनी क्यों घबरा रही है? चल तो डॉक्टर के ते दवाई दिवा लाऊं। मेरो दवाई को दर्द ना है। तो फिर काय को दर्द है? तू बता तो सही। ये ब्याह था बैरन चखिया की है। चखिया की? हाँ, चखिया की। देखो, मैं सब काम कर लूंगी, पर या बैरन चखिया के ढिंग ना जाऊंगी। क्यों? अरे गे चखिया ना, कारी नागन है, नागन। अम्मा, ओ अम्मा। अरे हाँ लली, कहा बात है? तू यहाँ बैठी है, घर चल, बंसी भैया आ गयो। हैं? बंसी आ गो? हाँ अम्मा, और जब तै आयो, भाभी के कमरा में तै ना लिकड़ो। मोए ऐसो लगे, भाभी वाके कानों ने भर रही होएगी। चलिए, देखूं तो सही। अरी जलेबी लाए भैया। अरे तो जलेबिन की परी है, मेरे नास चलो गो। मैं ऐसा करूं, या खटिया पे लेट जाऊं और दर्द को बहाना बना लूं। हाँ अम्मा, या काम में तो तू खूब नीमन है। लोट जा और खेस ओढ़ ले। अरे मरी, अरे मरी, आय, अरे कोई मेरे मुंह में एक चम्मच ते पानी डाल दो। आय, अरे मैया मरी। अम्मा। मोए लगे आखिर समय आ ही गयो दीखे। अम्मा, तू मेरी बात मान, अबई मत मरे। कल हॉल पे गोविंदा की नई फिल्म लगी है, वाए और देख लें। अरे चुप रह, फिल्म तो देखूंगी, पहले या बंसी के बच्चा की खबर ले लूं। आय मरी, अरे मैया, दर्द तो दुश्मन हैगो, मो लेके ही जाएगो। आय। हैं? अरे मैया। अम्मा के कराहने की आवाज आ रही है। रजनी, हमारी अम्मा बीमार चल रही है का? हाँ, हाँ, देख ले अपनी महतारी के चहत्तर। आय, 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 आय। अम्मा, का बात है गई? ऐसे चो कर रही है? लला बंसी, तू? हाँ अम्मा। आय। अरे तू कब छुट्टी आगो? हमें तो पतो भी ना चली। अम्मा, मैं तो आज ही आया हूँ। हाँ, हाँ, हमें चो पतो चलती, जब बड़ी अम्मा घर में बैठी हैं। अब तो हमारी फिक्र कहाँ है? ना अम्मा, ऐसी बात ना है। मैंने तुम्हारी सेवा में कोई कमी करी? भाई, अब तो माँ बहन सुसरी और बहू लगे मिश्री। कमली, तू ऐसे क्यों कह रही है री? जमाना तो है नौकर बीबी का। मेरी समझ में ना आ रही, तुम सबको एक संग का है गयो है? लला, हमको कछु ना हुआ, हम तो तेरी बहू ते परेशान हैं। चो अम्मा, रजनी ने तुम ते कछु गलत कह दई, तुम्हारी सेवा ना करी? लला, या के बाप ने हमारे संग धोखो कर दियो। धोखो कर दियो? कैसो धोखो कर दियो अम्मा? हम ते झूठ बोल दई के मेरी छोरी पढ़ी लिखी है, या पे ना आवे कछु। चो घर को काम ना करे? फरी की दो ना करे। अम्मा, तू चिंता मत करे। रजनी, तनिक यहाँ को आइए। हाँ जी, का बात है? बात गे है, अम्मा न्यो कह रही है, तो पे घर को काम ना होए। देखियो, इनकी बात सुन के मुंह पे बरस रहे हैं। मैं घर ते लेके जंगल तक काम करूं और एक छाक में दो दो धड़ी गेहूं पीसूं और 3 बजे उठ के चकिया चलाऊं। गे कोई केड़ो ही काम ना है? अरे तू न्यो बता, हमने 40 साल ते चकिया ना चलाई, और मेरी चकिया जैसी तो पूरे गांव में काऊ की ना है, इतनी ढीली चले। ढीली चले? चलियो मेरे संग, तुम्हें दिखाऊं चकिया की हालत। देखो या की हालत कैसी बुरी है रही है। या में एक कमी हो तो बात ठीक करवाऊं। गे बैरन मो खा के छोड़ेगी। मैं कह रही हूँ, तुम मो यहाँ ते बचा लो, नहीं तो मेरो मुंह देखने के लिए भी तरस जाओगे। अच्छा, बता या में कहाँ कमी है? देखिए तीला मानी की हालत बिल्कुल टूटी हुई है, मो पे ना चलेगी। बता तू। या की टूटी तीला मानी है, खेंचत में पी जाऊं पानी है। छुपा लें थी। मेरी चक्कियां ना है कुटी हुई, या मैं फानी ना है ठुकी हुई। मेरी चक्कियां ना है कुटी हुई, या मैं फानी ना है ठुकी हुई। पीसत पीसत मैं दुखी हुई, वे मेरी जान को आए रही, सासुलिया रोज सताए रही। मेरी जान बचा ले सैया, चक्कियां मोकू खाए रही, सासुलिया रोज सताए रही। और देखो, तुम्हारी माँ और बहनियां मो बड़ा ही बड़ा मारे। देख तू, अम्मा के लिया और कमली के लिया ऐसे मत कहे। ये तेरी गलत बात है। मेरी सास ननंद बदकार बड़ी, मो में रोज लगामें मार बड़ी। मेरी सास ननंद बदकार बड़ी, मो में रोज लगामें मार बड़ी। भूपेंद्र रोऊं खड़ी खड़ी, मैं पास सुशील के जाए रही, सासुलिया रोज सताए रही। मेरी जान बचा ले सैया, चक्कियां मोकू खाए रही, सासुलिया रोज सताए रही। मेरी जान बचा ले सैया, चक्कियां मोकू खाए रही, सासुलिया रोज सताए रही। अम्मा, भाभी ने भैया खूब पढ़ा लिखा दियो है। अच्छा, कहा कहा लगा दई? खूब भली बुरी कह रही है। ए री, मेरी भी कछु खोटी कर रही हो। खोटी? एक एक की चार चार लगा रही है। न्यो कह रही है, सास नंद मोए खा के छोड़ेंगी। अच्छा, तो तैने हमारा खानो ही ना देखो अभी। अम्मा, तू अब ऐसो कर, नानी वाली पेच डाल दे। इतने बड़े पेच की जरूरत ना है, या तो मैं वैसे ही धरती दिखा दूंगी। रजनी, देख, मेरी 4 दिन की छुट्टी रह गई है, मैं फिर चलो जाऊंगो, और तू अभी तक मोते नेक प्यार ते ना बोली। तुम ते प्यार ते बोलने को तुम्हारी अम्मा और बहन है तो सही। देख तू, फिर इन बातन ने लेके बैठ गई। अरे अम्मा तो बेचारी बड़ी बूढ़ी है, और कमली, कमली का यहाँ हमेशा बैठी रहेगी, कल को अपने घर चली जाएगी। बुरो मानो या भलो मानो, तुम्हारी सगळी बात मानूंगी, पर मैं चकिया ना चलाऊंगी, ना चलाऊंगी, ना चलाऊंगी। अच्छा एक बात बता, या चकिया ते तो इतनो डर क्यों लगे? चकिया चलाने ते बहुत फायदा है। तनक हमें भी तो गिनवाइयो। चल मेरे संग। देख, जब तू या चलावेगी, तो सबते पहली तो खूबी गे है कि गठिया बाय ना बनेगी। जो चकिया ना चलावे, उनके बाय है जाए। सुन तो सही, तेरे शरीर को पसीना लिकर जाएगो, फुर्ती आ जाएगी और या के बहुत फायदा है। तुम या में लाख खूबी बताओ, पर मैं या ना चलाऊंगी, ना चलाऊंगी। अच्छो बाबा, मत चलावे, ले हम चलाएंगे यार, भलो हम भी देखें गे हमें कैसे खावेगी। तुम चलाओगे? तू या में कोर डाल देगी? हाँ, हाँ, मैं कोर डाल दूंगी। देख कैसी बढ़िया चल रही है। तुम्हारी छुट्टी और कब तक है? बस 2-4 दिन की छुट्टी और बची है, पर तू क्यों पूछ रही है? मेरे मन में एक चीज की बड़ी तमन्ना है। तू अपने मन की बात बता तो सही, तो का चाहिए? मैं कह रही हूँ, अबके जब दिल्ली जाओ तो मेरे लिए एक बढ़िया सी साड़ी ले आइयो। साड़ी? हाँ। अच्छा तो बता, कैसी साड़ी मंगवावेगी? बनारसी, पॉलिस्टर की या रूबिया की? ना ना, ऐसी साड़ी तो मो पे बहुत रखी है। तो फिर कैसी मंगवावेगी? अबके तो एक विशेष साड़ी लइयो। विशेष साड़ी? भाई, कौन सी विशेष साड़ी है, बता तो सही। सुनो, मो कैसी साड़ी चाहिए। भाई, तेरी तो डिमांड ज्यादा ही जोर की दीख है। हाँ, देखो, तुम्हें साड़ी लानी पड़ेगी। हाँ। बता तो। कह दे। मेरी साड़ी पे मोर मोरनी, दो हंसों का जोड़ा हो। अच्छा, वाह, बहुत बढ़िया। मेरी साड़ी पे मोर मोरनी, दो हंसों का जोड़ा हो। ओ मेरी साड़ी पे, ओ मेरे राजा, राधा भी छपवाइए हो। साड़ी मेरी कीमत की रे राजा, रंग देख के लइए हो। साड़ी मेरी कीमत की रे राजा, रंग देख के लइए हो। भाई, डिमांड तो तेरी ज्यादा ही जोरदार है, हैं? और बता, कैसी होनी चाहिए तेरी साड़ी? बढ़िया होनी चाहिए, हाँ। ज्यादा ही बढ़िया? हाँ। अच्छा, तो बता दे अब। मेरी साड़ी पे ब्रह्मा विष्णु राम लखन की जोड़ी हो। बहुत बढ़िया भाई। मेरी साड़ी पे ब्रह्मा विष्णु राम लखन की जोड़ी हो। ओ मेरी साड़ी पे, ओ मेरे राजा, सीता भी छपवाइए हो। साड़ी मेरी कीमत की रे राजा, रंग देख के लइए हो। साड़ी मेरी कीमत की रे राजा, रंग देख के लइए हो। अच्छा, एक बात बता रज्जो तू मोए, जैसी तू साड़ी की बात बता रही है, अगर ऐसी साड़ी बाजार में ना मिली तो? मिल जाएगी, तुम जाइयो तो सही। ना, कोशिश तो मैं पूरी करूंगा, लेके आऊंगा, पर ना मिल पाई तो फिर भाई? देखो, तुम जाइयो। ठीक है, तो मैं लेके आऊंगा, बता तो फिर आगे। मेरी साड़ी पे पांचों पांडव, द्रौपद नगन सभा में हो। भाई, बहुत बढ़िया। ऐसी साड़ी चाहिए मोए। ठीक है, ऐसी लाएंगे। मेरी साड़ी पे पांचों पांडव, द्रौपद नगन सभा में हो। ओ मेरी साड़ी पे, ओ मेरे राजा, कान्हा बढ़ावे चीर हो। साड़ी मेरी कीमत की रे राजा, रंग देख के लइए हो। साड़ी मेरी कीमत की सी धर राखी है, सगळे देवी देवता सबके नाम गिनवाने पे लग रही है। हाँ, मोको ऐसी साड़ी चाहिए। भाई, ऐसी तो साड़ी घणी जोरदार होगी। हाँ, तुम लेके तो आइयो, बहुत अच्छी लगेगी। और बता, कैसी होनी चाहिए? सुन ल्यो। मेरी साड़ी पे चाचा नेहरू, इंदिरा के दो लड़के हों। ऐसी साड़ी मोको जरूर चाहिए, देखो जी। भाई, फिर तो मैं जरूर ऐसी लेके आऊंगा, चाहे कहीं मिली हो। हाँ। मेरी साड़ी पे चाचा नेहरू, इंदिरा के दो लड़के हों। ओ मेरी साड़ी पे भारत माँ की तू तस्वीर दिखाइए हो। साड़ी मेरी कीमत की रे राजा, रंग देख के भाई, तैने तो हद ही कर दी। साड़ी मेरी कीमत की रे राजा, रंग देख के लइए हो। अब के राजा दिल्ली जाइए, एक अरज मेरी सुन जाइए। साड़ी मेरी चिंता मत करे, ऐसी साड़ी ला दूंगा जैसी तू मंगा रही है। साड़ी मेरी कीमत की रे राजा, रंग देख के लइए हो। साड़ी मेरी कीमत की रे राजा, रंग देख के लइए हो। साड़ी मेरी कीमत की रे राजा, रंग देख के लइए हो। बुआ, ओ बुआ। अरे लाली, तू आ जा, बैठ जा। अब तो तेरी मौज आ गई, तेरो दूल्हो छुट्टी आ गयो। चखिया की ब्याधा कटी है ना? अरे बुआ, का बताऊं, सत्यानाशी अपनी महतारी और बहनिया के कहे में चल रह्यो है। अच्छा, तो तेरो फंद ना कटो। बुआ, अबके कोई ऐसी चाल बताओ, जाते बैरन चखिया ते मेरी जान छूट जाए। चल लली, मंतर तो ऐसो है, कोई काट ना कर सके। बुआ, भाई मंतर है, बताओ। तू ऐसो करिए। बुआ, अब देखो मेरो कमाल। हैं? रजनी? अम्मा, ओ अम्मा। लली, का बात हुई? बंसी कैसे चिल्ला रहा है? अम्मा चलिए, देख तो सही, देख तो सही, देख तो सही। बंसी लला, कहा बात है गई? अम्मा, भूत। हैं? भूत? भूतला? छोड़ूं ना। लला, तू जल्दी तै कलुआ भगत तै बुला ला। चामुंडा प्रसन्न हो। अलख खोल दे पलक, देख ले कलुआ की झलक। भगत जी, भगत जी, ओ भगत जी। फौजी, मोए पतो ही, तू जरूर आवेगो। बता, का समस्या है? भगत जी, हमारी रज्जो बचा ल्यो। कोई ब्याधा है, कोई ब्याधा भगत जी। मैं समझ गयो, कलुआ के होते हुए कोई ब्याधा गाम के सिमाने ना छू सके। चल मेरे संग। चलो भगत जी, चलो। अलख खोल दे पलक, देख ले कलुआ की झलक। लेके ही जाऊंगा। अलख, खोल दे पलक, देख ले कलुआ की झलक। भगत जी, तुम हमें या भूतला पे तै बचा ल्यो, तुम या अपने घर को ले जाओ भगत जी। मैं देख रह्या हूँ, ब्याधा छोटी ना है, पर मेरो नाम भी कलुआ भगत है, कलुआ भगत। भगत जी, भगत जी, रज्जो ठीक है जाएगी ना? चुप, शांत बैठ जाओ। अलख, खोल दे पलक, देख ले कलुआ की झलक। आ जाओ मेरी सगरी शक्ति, समा जाओ मेरे शरीर में। ओम काली काली महाकाली कालके परमेश्वरी स्वाहा। दुष्टनी, डाहिनी, कलंकनी, तुम भी आ जाओ। गंगू तेली, मैं तेरी पूजा दऊं हूँ। आ, आज अखाड़े में। बता, कौन है तू? ब्याधा बहुत ही जबर है। चेला नकटा। हाँ गुरुजी। जोड़ दो अखाड़े। जोड़ दो गुरुजी। चामुंडा झूलन जाए, संग सहेलिन में। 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 दुष्टनी, डाहनी, कलंकनी, सगरी आ जाओ आज मैदान में को। चामुंडा झूलन जाए, संग सहेलिन में रे। चामुंडा झूलन जाए, संग सहेलिन में। ना छोड़ूंगा। लेके ही जाऊंगा। काहे के तेरो बनो री पाटरो? काहे को तेरो बनो री पाटरो? ए, काहे को तेरो बनो री पाटनो? काहे को तेरो बनो री पाटनो? काहे के झोटा चार संग सहेलिन में। चामुंडा झूलन जाए संग सहेलिन में। मेरी चामड़ झूलन जाए संग सहेलिन में। मेरी चामड़ झूलन जाए संग सहेलिन में। मेरी चामड़ झूलन जाए संग सहेलिन में। बोल चामुंडा माई की जय। खेदे तोए शीश नवाऊं, मैंने तेरी शरण लई। खेदे तोए शीश नवाऊं और मैंने तेरी शरण लई। खेदे तोए शीश नवाऊं, मैंने तेरी शरण लई। खेदे तोए शीश नवाऊं, मैंने तेरी शरण लई। आ रहो धीरे धीरे मठ में। बता कहा मांगे? 5 सेर दाल। अच्छा। 1.25 मन गेहूं। अच्छा। 2 सेर घी। 5 सेर दार, 1.25 मन गेहूं। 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 अरे मैं घी 2 सेर चढ़ाऊं, मैंने तेरी शरण लई। खेदे तोए शीश नवाऊं, मैंने तेरी शरण लई। खेदे तोए शीश नवाऊं और मैंने तेरी शरण लई। खेदे तोए शीश नवाऊं, मैंने तेरी शरण लई। मिलाए रे चेला नकटा, ताल मिलाए रे। और कहा मांगे? 8 पीएम की शीशी। मैं न्यू करूं, अप्सरा ते काम निकाल ले। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, बिगड़ा मत। और बता। कारे बकरा की बलि। कारे बकरा की बलि? मैं न्यू करूं, मुर्गा चढ़वा ले। एक तो हैवी ढैया खानो। 8 पीएम की शीशी ल्याऊं। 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 तो पे बकरा भेंट चढ़ाऊं और मैंने तेरी सरां लाई। खेरे तोए शीश नवाऊं, मैंने तेरी शरण लाई। खेरे तोए शीश नवाऊं और मैंने तेरी शरण लाई। खेरे तोए शीश नवाऊं, मैंने तेरी शरण लाई। और मैंने तेरी शरण लाई। मैंने तेरी शरण लाई। खेरे तोए शीश नवाऊं, मैंने तेरी शरण लाई। ना छोड़ूंगा। खेरे तोए शीश नवाऊं, मैंने तेरी शरण लाई। खेरे तोए शीश नवाऊं, मैंने तेरी शरण अलख, खोल दे पलक, देख ले कलुआ की झलक। देखो भैया, या बहू को बचना मुश्किल है। या पे है चकिया भूत। चकिया भूत? हाँ, ये जो भूतला है, या चकिया में है। चकिया में? हाँ, चकिया अगर घर में रही, आज तो भूतला या पे है, कल तेरी माँ पे आ जावेगो। हैं? मो पे? हाँ। भगत जी, हमें या भूतला पे ते बचा ल्यो। उपाय बस गेई है, या चकिया यहाँ ते कहूँ दूसरे गाम के सिवाने में दाब द्यो। यानी के चकिया घर में ना रहनी चाहिए? अगर रह गई तो नाश उड़ा देगी। ले भाई चकिया भूत, तेरी पूजा को सगरो सामान दे दियो है। अब बहुए छोड़ दे और चकिया पे जा। जा रहा हूँ। अगर मैं या घर में रह गो तो अब के बंसी की माँ को नंबर है। भूतला, या चकिया में समा गयो। बेटा, तू या चकिया दूसरे गाम के सिमाने में गाड़ दीजे। हाँ अम्मा, ठीक है। रजनी, रजनी। हाँ। तू ठीक है? हाँ जी, मैं ठीक हूँ। अच्छा तो भाई, तुम्हारे घर की सब ब्याधा कट गई है। अब बोलो कालका माई की जय।